एशियन म्यूजिक। कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। सुन के खबर सबके दिल बाग टूटल। यूपी बिहार के खजाना बलूटल। भोजपुरी समाज में हो, भोजपुरी समाज में आगी लगा गइल। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। एशियन म्यूजिक। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। बिलू खन कोई केहू रोवे पीट छाती। कहाँ चली गईले भैया श्याम देहाती। बिलू खन कोई केहू रोवे पीट छाती। कहाँ चली गईले भैया श्याम देहाती। दिलवा में जरत असरा के दिया बुता गइल। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। एशियन म्यूजिक। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। सत्य सत नमन सभे करे त्रिपुरारी। आत्मा के शांति दीही दुख से उबारी। सत्य सत नमन सभे करे त्रिपुरारी। आत्मा के शांति दीही दुख से उबारी। गोल्डन दीपक जय बाबा के हीरा चोरा गइल। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। ई कोरोना हकीकत हो सबके रुआ गइल। रिकॉर्डेड बाय आराध्या रिकॉर्डिंग स्टूडियो कैथवलिया। ई कोरोना हकीकत